तो दोस्तों, थे होय कमेंट करो के बा हीज है, बा हीज है, ल्यो ए रा बा। बा हीज गया थे? गुड मॉर्निंग भाई, कऊं हाल चाल? देखो, सुबह रा बजी रहा है 5 बजे 30 मिनट। मैं ऊबो हो रहा हूँ। मैं फटाफट एक बार आंखें बीजी धोवां परी, उकाळी की बीजी करां परी, पियां परी। पर हाँ, थोड़ी अठीन अठीन दौड़े ना मार्ग में। तो भाईड़ो, आपे खासी भी आवता आवता, आपरे कऊं पाए एक स्कूल है। हमें अंदर हम तो अतरी देखा है। अठे कऊं एक सोतरो मोटो मोटो। अन सोतरा में तो अबे लेना है बाजरी। बाजरी द्यां परी सब कबूतरों ने। पछे चलो, अठे द्यां परी बाजरी बीजी। तो दोस्तों, दौड़े दौड़े ने हमें तो गुडा आया रा दुखवा हरू, तो हमें थोड़ी वेळा करां आराम। एक भाईड़ो तो जे ये रूतोड़ो है, ओपे मैं आराम करूँ, ओपरे मैं अतरी आसंग थी। ओ तो हलो दौड़े है भाई यार, तम नौकरी लेणी पुलिस री, ओपे तम कौन ले? ओपे तो यूं टाइम पास करवा। बाकी आ देखो, ओपरे वो स्कूल थी, मैं तो हवाला बताई थी, पण बराबर देखो नी। हाँ, आ एड़ी स्कूल है। ये हम पढ़िया तो कदी नी, बस एक बे क्लास आया था, पछे टेके रा बारणे। का है कि नी सुनील? पछे टेके रा बारणे जो जाता वाजिया बाड़मेर, सीकर। आ तो मैं ठीक है कि नोम री स्कूल है ओपरे तो, पण है गाँव री जो बढ़िया स्कूल है। हाँ। तो भाईड़ो दौड़े करे ने मैं थोड़ी वेळा वो कहूँ के ओसा नेसा वे के पट्टी ऊपर कोमड़ो। अने हमें जाओ ने हमें बैठा टोंगिया फाटे बबूड़ो कहतो नी। हमें देखो पगां मोज एम कीकर वे, कीकर वे सुना? अरे पूछ मत। ना रे, सुने आज एक नवो भाई फेसबुक पेज खोले हुए हैं। तो सुना रे आज मोटी पहले दिन 1000 व्यू आया रा। हाँ, ओवर मोटी थे लावता नी 50-60। थोड़ो घणो तो मोटी देखो हमो। 2-3 महीना हुआ गलटा हुआ, मैं तो लाओ व्यूज। है कि नी सुना? बिल्कुल। हाँ, तो मैं जाऊँ घरों में, घरों में मैं फोन आवा ढूक्यो है, तो फटाफट दौड़ा परा। आओ। दोस्तों, गाय रो दूध एकदम प्योर ऊनो कीधो रो है। अने मैं अब टेकां रो बसा बस। पहल के कोई वावड़ आई थी खतरनाक वाली, उयार में मोटी डाल ठोकणी ऊपर नसी, जदुणी आ अटकोड़ी ऊपर पड़ी थी। अने आज मैं आ ठोकणी ऊपर नसी, तो अब मैं हथियार लेने आया रा। अने इयां करां रो रेडी रे, एकदम पादरे पटकावां। मैं तो बाजरी में पड़े, तो इयां थोड़ो करां रो हावड़। और डालका डालका अलग लिया, लोकड़ो जणे लीलो है, तो टेके ना काय भैं धके या गाय धके, काय धके, ए भैं परी ठोकी आ तकड़ो ही। आओ। एम है कि सुबह सुबह कोई काम घर रो करो न, उगाती पहला झारो करनो रो। मारवाड़ में बेटो फेमस है कि आ रातोणी बाटी, अन सुबह बढ़िया ताजो दही लेर अन पजावणी री। आओ, ये थी पछे कम आ कीधा पछे 12 बजे तक तो मजा थी काढेगा। अन एड़ो झारो करवा रू देसावरियां तरसे। ठीक है ना? तो यार में बसा बसा बे कोंदा नोखो रा, यार में है मसालो, या कोई मरसा हरसा ये पड़ी हुई भरोड़ी, लोण होण है, जो भी है। अन ये ने मारवाड़ी भाषा में कहूँ के थे कमेंट करें जरूर बताओ। और पे फटाफट करा रो झारो। तो दोस्तों, थे होय कमेंट करो के बा हीज है, बा हीज है, ल्यो ए रा बा। बा हीज गया था थे? हाँ, गया था, हरो खोटो हाल। हरा खोटिया पर? खोटिया। होय लाई ट्रॉलियां? होय लाई टोटल। कतरी ट्रॉलियां आई बा? 10 ट्रॉली। 10 ट्रॉली हरा हुआ है? हाँ। तो बा बाजरी घणी हुई? बाजरी हुई है, पर पसा एक बोरी लगभग। पसा एक बोरी? तो बा भूखा काढ़िया हमके। ना रे? ऐसी बात। हाँ। तो ए मनक है न, मनक। हाँ। ए थोर वीडियो रो इंतजार घणो करे मनक। हाँ। हाँ, एड़ी तो कहूँ गोली दीदी। गोली दीदी तो, बूढ़ा आदमी दे के जे काऊ काम करे। ना रे, पण बूढ़े ना दियो, पण तो थे तो ट्रैक्टर ले जाओ बरा। जाओ भाई, काम करो, हैं? काम ठीक लागे। मैं तो सड़न का उतरो से का तो नाकणो नहीं आवतो। हैं? बात है तो मोर तो सुनिए बरे बरे विचार मैं तो करो काऊ। तो रेडी है, मोर बा है, पसे सी साला है, पण अजी तो मोन काम नहीं करवा देता कि मो ट्रैक्टर आगू। है कि नहीं बा? हाँ। तो रेडी है बा, एकदम फुल ड्राइवर है यूं। बा भूखा काढोड़ा ठेठ कदोना ड्राइवर 1980 रा। 1980 रा। बा होयो पहला ट्रैक्टर क्यों लायो तो बा तो? फोल्ड लायो। फोल्ड? फोल्ड रो क्यों मॉडल तो? फोल्ड तो क्यों तो? याद, ओ बा हमें याद आव तो है नहीं, આવી जर परो, कहीं है कि नहीं? हाँ, तो बा एम पहला होयो गांव में थोरे पास ट्रैक्टर तो? पहला, पहला। ना रे? हाँ। हाँ, पहला बा का होता कि बा पहला धंधा वाला आदमी था। हाँ। बार एम का भाई हती फैक्ट्री थी। हाँ। दाड़ा रो कारोबार तो नहीं बा? हाँ, तो। बेटा मनक पहिया ठोके गयो है? ए, कोई ठोके तो केरा बोले, आपणा पहिया नी ठोक्या। हैं? आपणा करमां रा पहिया कोई ठोके नी के। नी ठोके के? हाँ। हाँ। तो फिर बाय का धंधो माटो बंद कीधो परो रे वो? धंधो बंद कीधो, बंद हज आवे तो खेती रो करनो, वो करनो। नहीं। हाँ। बारे एम दुकान थी यार, दाड़ा री बारे है जो कहूँ गाड़ियां गाड़ियां आवती। गाड़ियां गाड़ियां आवती, फोन करता। बोलो तो 1980 में जरे साधन होतो तो जर बा एम जोधपुर थी बीजे माल मंगाता नहीं। हाँ। फोन करता। हाँ। कहता भाई, 7:40, 593। हाँ। कई है, कैसा भाई, कैसा गाड़ी भेजो भाई। हाँ। गाड़ी भेजो, 12 बजे आवे। ए, टेलीफोन नंबर तो बा? ओ, नंबर टेलीफोन नंबर। वो टेलीफोन पहला हेल तो गाम में रुपयो फेंके पर नो फोन करा तो वो बीजो। वो डबलू वालो, डबलू। हाँ, डबलू। डबलू होतो पहला। हाँ, हाँ। एक गुजारा फोन तो। वो तो मोटो आवे, ओपरे घरे पड़्यो है। आपणे घरे पड़्यो। हाँ, ओपरे बे तो फोन, डबलू, वो कीटा कोई नाम तो रोम जाणे। डबलू, डबलू। डबलू तो नहीं? हाँ। वेर में एक नंबर बे तीन आवता, वो बस उगा मत फोन कर। नंबर आवता, बस उगा तो बदवा आवता। हाँ। वो भाई, नंबर देता, जोधपुर नंबर। हाँ। भी हो एक रोड होता। हाँ। जरूर हम सीधो जोधपुर जाए तो फोन। सीधो जोधपुर, वो पहला दबावड़ो पड़ता वो। हाँ, एड़ो फोन ही लगभग मारे एड़े घर में एक हस्तो आड़े पड़े नहीं तो बा? हाँ, एक। एक किसना काका तो और पड़ोसी। किसना तो। हाँ, यार वो आवतो के थोड़ो मोरे फोन करो भाई, हाँ, करो। नहीं? हाँ। हाँ। तो बाद में पुराना खिलाड़ी है। हाँ, अरे धारता नहीं कदी नशो तो कीधो ही नहीं बा, उगारू आज शरीर है मजबूत है। मोहन ट्रैक्टर में नहीं चढ़वा दी, नहीं के कदी थोड़ो घणो काम होई तो बा वहाँ पे जाऊ परो। हाँ, स्कूटर लेने जाता वे गाम में, अन बाय जाता वे गाम में तो स्कूटर में नहीं चढ़े। है एकला हेली परा। हाँ, हालरो हकरो भाई खड़े लागे भागे की स्कूटर का वेलू है। स्कूटर नहीं तो गाड़ी में तो एम थे दोरा चढ़ो के भाई, मैं कसरत करता हूँ गाँव में। गाड़ी में दोरा थोड़ा अपने हलावा तो शरीर चुस्त रहे। हाँ, तो देखो बा हमें देखो खूब मजबूत आदमी है, 85 साल बाद हमें भूखा काटे। हाँ। तो रेडी है, अबे भरी, हाँ, डेली डेली वीडियो बनाबो करें बा। हाँ, ठीक है। ठीक है? हाँ। तो रेडी, कॉमडो ठीक है, यूट्यूब वालो नहीं है? दा जोर है। हाँ, तो रेडी है। आपणे भगवान रे, भगवान को तो है, वो बलिए। हाँ, तो बा हमें 50 बोरी बाजरी भई है। हाँ। अतरी तो आपती खबर है नहीं। वो तो वेसियो भाई सेठ ले वाला घणाई। एम? हाँ, खा वाला घणाई। हाँ, तो रेडी है ने, अतरी तो की अपन खबर है। कोई ब्यो सारे, ब्यो खाई। हाँ, बदे खाई। तो रेडी बा, एम तो है नहीं। वेसियो। हाँ। ना रेडी ओपरे तो भाई जोर है हो। हाँ। बाय तो घणो ही कीधो, मार तो अटे जमियो हमी होई, बाय लीधोड़ी है जो आपे तो राज करनो पड़िया। आपे तो भाई आ तो बार बापे लीधोड़ी है, वो हाँ। भाई लीधी पर आ ली 10 वीघो। नहीं। हाँ। तो रेडी है। तो आज रे वीडियो अतरो राखो है कि नहीं? हाँ, घणो। मळा धकला वीडियो में? हाँ। हाँ, तो रेडी। तो आज रो वीडियो अतरो से, मळियो काले वीडियो में नवा में। राम राम, धन्यवाद। राम राम, धन्यवाद।